नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. हक्काबरोबर कर्तव्य याद दवरचे महत्वाचे आसा. जिल्हा प्रभारी मंत्री श्रीनिवास पुजारी. कारवार. देशाच्या 76व्या स्वातंत्र्य दिसा निमित्तान जिल्हा प्रभारी मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी आज शहराच्या पोलीस परेड मैदानात राष्ट्रीय ध्वज उभारलो. या वेळार वेगवेगळ्या 15 युनिटां कडल्यान सलामी मेळ्ळी. जिल्हा प्रभारी मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी सांगले की भारतातले प्रत्येक जण भारतीय नागरिक आसात. या देशात प्रत्येकाक एक जान जगचे अधिकार आसा. काही कर्तव्य आपली जबाबदारी म्हण लक्षात दवरून घेऊ जाय असे तेमी सांगले. या वेळार शहरातल्या वेगवेगळ्या शाळा आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना आकर्षक सांस्कृतिक कार्यक्रम घडवून हाडले. दरम्यान विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजल्ल्याक जिल्हा प्रभारी मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल हातीन गौरव केलो. या वेळार आमदार रुपाली नाईक, जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन, विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे हजर आशिल्ले. ನಾಲ್ಕು ತಂಡಗಳ ಇದೀಗ 8ನೇ ಕರ್ನಾಟಕ ನೇವಲ್ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜಿನ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಕಮಾಂಡರ್ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇಂದು ಪಥಸಂಚಲನವು ಜರುಗುತ್ತಿದೆ. ಇದರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ದ್ವಿತೀಯ ತಂಡ ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆ ಕಾರವಾರ ಆರೋಪದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮುನ್ನಡೆದಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ತಂಡ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ತಂಡ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ಅಜಿತ್ ದೇವರದ್ದು ದ್ವಿತೀಯ ಆಗಮಿಸುವ ತಂಡ ಮಹಿಳಾ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆ ಕಾರವಾರ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಕೋಟಿಲಾರಿ ಜಿಲ್ಲೆ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಮಹಿಳಾ ಪಿಎಸ್ಐ ಜಿಸಿ ಅಧಿಕಾರದ ಕಾರವಾರ ಸಲ್ಲಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ತಂಡ ಗೃಹರಕ್ಷಕ ದಳ ಚೇಂದಿಯ ಘಟಕ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ರಾಜರನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮುನ್ನಡೆದಿದ್ದಾರೆ. 8ನೇ ಕರ್ನಾಟಕ ನೇವಲ್ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರ ಮುನ್ನಡೆದಿದ್ದಾರೆ. 19ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಕಾರವಾರ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ನಂತರ ಬರುವಂತಹ ತಂಡ 8ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಎನ್ಸಿಸಿ ಯೂನಿಟ್ ಸೇಂಟ್ ಜೋಸೆಫ್ ಅನುದಾನ ಕಾರವಾರ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಕುಮಾರ್ ಅಭಿನವ್ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. आज देशाच्या 76व्या स्वातंत्र्य दिसानिमित्तान कारवारच्या पाजाळी सीमेर जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमगेल हातीन राष्ट्रीय ध्वज उभारलो. चित्ताकुला सदाशिवगड ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती देसाई हेमी आझाद मैदानात राष्ट्रीय ध्वज उभारलो.
तसेच कारवारच्या प्रत्येक ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वातंत्र्याचं अमृत महोत्सव मनयलो। कारवार माजाळी हिंगा हर घर तिरंगा हेजो समारंभ श्री आणि सौ आकाश प्रकाश पालनकर हेंगेला घरच्या आवारात मनयलो। या वेळार भारतीय सेनेचे आदले निवृत्त ऑनररी कॅप्टन श्री नंदा सावंत, क्वार्टर मास्टर श्री लक्ष्मण नाईक, ज्येष्ठ नागरिक मास्टर श्री बाबूराव सैल हांचो फुलाहार घालून सन्मान केलो। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचो एक भाग म्हणून माजाळी बाजार युवा वतीन बायक रॅली काढली। या रॅलीत शेकड्यांनी देशभक्तीन भाग घेतलो। गेल्या वेळा उमण घातिले आकाशातल्या सूर्याक नजरे पडना अशें कितें? उत्तर आसा काळोख। आयचे उमणे वर्साच्या 12 म्हयन्यापैकी खिंच म्हयन्यात लोक कमी न्हिजतात। वर्साच्या 12 म्हयन्यापैकी खिंच म्हयन्यात लोक कमी न्हिजतात। तुमगेले उत्तर कमेंट बॉक्सात दिया। तोपर्यंत विचार करा। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। कारवारच्या घो बायलाक राजरत्न प्रशस्ती। कारवार मनशाक इच्छा उरल्यार खिंची विद्या आत्मसात करूं जाता अशें म्हणटात। अशीच एक घटना कारवार जिल्ह्याच्या उत्साही युवकाली जाला। घो बायलेक राजरत्न अवॉर्ड प्राप्त जाला। कारवारचे शिवनाथ सावंत हेमी संगीत क्षेत्रात आसक्ती दाखोवन आपली नोकरी करून फावील वेळात संगीताचे रियाज करून 2021 वर्षाच्या हुबळीच्या सुमधुर फाउंडेशन या नोंदणीकृत संगीत सांज या कार्यक्रमात भाग घेऊन 3रे बक्षीस मिळाले। उत्तर कन्नड ऑडिशनात आणि उत्तर कर्नाटक आयडल ऑडिशनात दोनाचो सेमीफायनलात पावलात। पार्ट टाइम म्हणून तेमी लग्न समारंभाच्या पार्टेक राज्य तसेच परराज्यात संगीत स्पर्धेत भाग घेऊन आपली कला सादर करतात। पुढे या संगीत क्षेत्रात साधना करचो विचार आसा अशें शिवनाथ हेमी म्हणतात। या कार्यात तेमगेल जीवनसाथी नागवेणी हेमगेली साथ आसा अशें तेमी म्हणतात। नागवेणी कारवार जिल्ह्याची येल्लापूर निवासी हेमी लहानपणापासून शाळा कॉलेजात संगीत स्पर्धेत भाग घेऊन पालक गुरु आणि शाळेची कीर्ती वाडयला। ब्युटिशियन कोर्स करून भावी आयुष्यात पार्लर खोलचो विचार आसा अशें ते म्हणटात। शिवनाथ आणि नागवेणी हेमी कारवार जिल्ह्याचे नाव वयर हाडला। तेमकां जिल्ह्याच्या जनतेन राजरत्न प्रशस्ती बरोबर या कार्यात आणि पुढली यश मेळू म्हूण शुभेच्छा व्यक्त केल्यात। Savant Sports and Beautician. Yes, ladies and gentlemen, put your hands together. She has participated in the state level sports meet in her college days, and she's originally daughter of Yamuna and Krishna from small village Yellapur in Uttara Kannada district. She has brought glory to teacher and parents. In addition, has also interested in beauty field and has recently completed beautician course, and dream of having her own parlor has come to reality. Shivan Savant is here, singer in 2021. Samudra Foundation Hubli has brought glory for participating in state level Sangeet. And next calling upon Dr. N. Ragini. N. Ragini, social activist. Ready? Dr. N. Ragini. N. Ragini. Business. N. Ragini. Dr. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। गोंय माजाळी सीमेर अबकारी खात्यान केल्ल्या कारवाईत 2 प्रकरणात दोघांक अटक। कारवार गोंय राज्याच्या सीमेचेर माजाळी चेकपोस्टार 14 ऑगस्टाक सकाळी 10:30 वाजताना अबकारी खात्याच्या कर्मचाऱ्यान टाटा कंपनीच्या लॉरी नंबर MH09 FL 4424 या वाहनात 71 लिटर गोवा ब्रँडाचो सोरो तशेंच 5 लिटर गोवा बियर आणि 10 लिक्विड क्लोरींग सिलिंडर चोरेन व्हरतना वाहन चालक श्री नागप्पा शिवबसू कांबळे शिरगांव चिक्कोडी बेळगांव हेमकां अटक केला। या वाहनात 90,000चे लिक्विड क्लोरींग सिलिंडर वाहनाची किंमत 8 लाख मेळ 38,90,000 रुपये किमतीचो माल जप्त केला। तसेच त्याच दिवस दुसऱ्या प्रकरणात मारुती सुझुकी GA08 A1009 या वाहनात 60,000 लिटर गोवा मध्ये व्हरतना वाहन चालक काणकोण शेळी निवासी प्रसाद लिंगू नायक हेमकां अटक केला। सोऱ्याची किंमत 78,450 तसेच कारीची किंमत 2 लाख मेळ 2,78,450 रुपये किमतीचो माल जप्त करून पुढील तपास चालू असा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।